नमस्कार, हरिओम, जय महादेव जी री। आप सब मेहमानों रो एसपीजी मारवाड़ी यूट्यूब चैनल माथे घणे मानो स्वागत है। दोस्तों, आज आपने एक पुराने टाइम री कोई बात सुणावां, एक राजा और चार चौधरियों री। तो बहुत ही अच्छी बात है। बूढ़िया कहवता पंचों में परमेश्वर बसे। जे पांच मिनख अगर कोई बात कह दे नी, उण बात ने भगवान ही टाल नी सके, क्योंकि पंचों रे मोई भगवान है जो अच्छी और सत्य री पंचायती करे तो। तो आज री बात है चार चौधरियों री और एक राजा री। इण बात ने सुणने हूँ पहला आप वीडियो ने लाइक कर दो, चैनल ने सब्सक्राइब कर लीजो और हाथे हाथे घंटी रो बटन दबा एंड ऑल माथे सेट कर दीजो। दोस्तों, थोड़ी थोड़ी बात ने आप आपरे भाई सैण तक भेज दीजो और उणूं कई वे के और भी भाई सैण इण बात ने सुण और इण बात रो आनंद ले सके। तो चार कोई चौधरी हा पहला री टाइम रे मो होली दियाली वार त्योहार होतो नी, जणो गांव रा लोग राजा ने मिलने वास्ते जावता, के यानी राजा है, ब्राह्मण है, बेटी है, राव है, मतलब उठे जावो नी तो कदे खाली हाथ नी जावणो। बेटी रे घरे जावे और खाली हाथ जावे तो हमें पाप लागे। जावो तो 2 रुपया बेटी ने देन आवणो। और कोई ब्राह्मण है, उठे जावो तो 2 रुपया देन आवणो, कदे ही खाली हाथ नी जावणो। जे कोई राव है तो राव जी रे अठे जावो तो 2 रुपया हाथों देईजे तो देन आवणो, ईंज खाली पल्ले नी जावणो। जैसे राजा है तो राजा रे उठे खाली पल्ले नी जावणो, कहीं न कहीं भेंट लेन जाणो चाहिए। तो होली दियाली वार त्योहार होतो नी, जणो गांव रा लोग राजा हूँ मिलने जावता, एन राजा रे वास्ते कोई न कोई अनोखी भेंट वे लेन ही जावता। पण उण नगरी रा जो राजा हा नी, राजा रे नेम केड़ो, कोई भी नयो आदमी मिलने वास्ते आवे तो उण आदमी कनूं नवी बात सुणनी। अब रोज री नवी बातों तो लावणी कठूं री, पर जे राजा ने नवी बात कोई नी सुणावे तो राजा पसे प्रेम और भाव उण आदमी हूँ बातचीत करे नी और मिले नी। अब उण गांव रा कोई चौधरियों री बस्ती ही, एन उठे रा चौधरी कुछ लोग भेळा होन मन में विचार देख्यो, क्यों नी आपे हालो, अड़ने तो ओ दिवाली रो टाइम है, एन कातीरा वगैरह आपे हैंग ले लिया, तो राजा रे दरबार में हालो, एन राजा हूँ मिलण आवां रा, रोमा शोमा करन आवां रा। अबे रवाना होया न बेतो बेतो मन में विचार देख्यो, चार जणा रवाना होया। बेतो बेतो विचार देख्यो, भाई उठे जावो तो हों आपे, पण राजा ने नवी बात हुणावणी पड़े। हमके बराले में कोई नवी बात तो आपे हुणी नी। आज भी देखो कोई समाज में, गांव रे मो एड़ी कोई बात हो जावे नी नवी, तो वा कई दिन तक वा चलती रहे। एक बूढ़ियो रो एकोणो है कि नवी बात 9 दन, एन खोची तोणी 13 दन। नवी बात 9 दन, खोची तोणी 13 दन। कोई नवी बात आवे, 9 दन तक तो उण बात ने हगड़ी रगड़ीजे। एन जे कोई हली खोचे तो 13 दन ऊपर से बा बात रो असर कम हो जावे। अब चौधरियों मन में विचार देखियो रे, हमें नवी बात होसों कऊं, एड़ी कोई घटना ही नहीं, एड़ो कोई किस्सो ही नहीं होयो, एन एड़ी कोई चीज देखने आपे बारे कठी गए ही नहीं। 4 महीना तो खेत रे मो कातीरे रे मो अळजोड़ा हा, एन ओ कातीरो करन रिया न खळा अजी लेणा बाकी है, जेड़े तो दिवाली आई री। जेड़े बे च्यारी चौधरी हेठा बैठा। बैठो बैठो मन में विचार देख्यो, वा हमें कई है, कोई लौकी है, कई है, कोई एक लोमड़ी, बैठी बैठी आपरो जको घर बणावती, खाडो खोदती। एन सोतोड़े सबऊं बुजुर्ग हा स्यारों में, सोतोड़े चौधरी कह्यो, भाई देखो, आपणे दूहो बणावणे रो बहुत ही अच्छो तरीको मिल गयो। कीकर? कीकर कहूँ, थे, मैं कहूँ ज्यों थे करो न मैं जको थोरो दूहो लिख देऊँ। कीकर? कीकर कहूँ, आ लौकी कांई करे? के आ तो खोदे है। अरे भाई, आ लौकी खोदे तो है, पर आ लौकी खोदे कीकर? के खदर खदर खोदे। हाँ, लौकी खदर खदर खोदे। पासो एक बार को, उण जोर ऊं कह्यो कि लौकी खदर खदर खोदे। एन लौकी रे कोने आवाज की परी। ओ आदमी अठे कुणी है, एन आपणे कोई देखे। वे कहूँ सेठी है कोई खेजड़े रे हेठे बैठा। लौकी अठी अठी है जको जोवण ढूकी, दूजोड़े ने कह्यो, हमें लौकी कांई करे? के अठी ने अठी ने जोवे। लौकी कांई करे? अरे गुटर गुटर जोवे। हाँ, लौकी गुटर गुटर जोवे। दूजी कड़ी बा लिख दी, गुटर गुटर जोवे है। अबे जको वा कड़ी बोली जड़े उण चौधरी रे माथे लौकी नजर पड़ गई। ए लौकी कूदी जको फड़ाक फड़ाक कूद, दड़बड़ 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 दौड़ बा तो कोई मोटो कैर हो, जो ही उणे मों जान लौकी पड़ गई। हमें लौकी कठे? के बा गई परी। पण वा गई कीकर? के दौड़न गई। कीकर? के दड़बड़, दड़बड़, दड़बड़ दौड़ी। हाँ, हमके बात सही करी। बात रो मिलाण होयो। दड़बड़, दड़बड़ दौड़े है। अब तीन ही कड़ियों ने भेळी कर लेवो। तीन ही कड़ियों ने भेळी करी, तो कहे खद्दर खद्दर खोदे है, गुटर गुटर जोवे है और दब्बड़ दब्बड़ दौड़े है। तीन ही कड़ियों ने भेळी करी ने एक बहुत ही बढ़िया एखणो बण गयो, दूहो बण गयो। हाँ, बण्यो न दूहो। आ नवी बात है। अब जे राजा ने आपे देखी जकी बात है ज्यों और ज्यों करी वेती कि मैं लौकी ने एक घर बणावते देखी, तो राजा रे क्यों देखी कोनी? आ कोई बात थोड़ी हुई, बात कोई एखणे हुवे। ओटे रूपी बात करो तो राजा ने पसंद आवे, ए नवी बात वे तो राजा ने दा आवे और राजा ही आपों ने शाबाश देई। अबे आगे आगे जको उठूं रवाना होया, सीधा राजा रे दरबार रे में पूग गया। राजा रे दरबार रे में पूगा, राजा हूँ रोमा शोमा कीना, राजा कह्यो, आओ चौधरियों, आओ, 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 भला आया। एन हमके तो थोने जको 8 महीना हूँ देख्या है। क्यों? होळी रा आवड़ा, एन होळी हूँ पसे दिवाळी रा पासा दरबार रे मोक्या। कोई मोटो त्योहार आवतो, जणो जावता। एन का पसे राजा कदी बुलावता नी, जणो राजा रे दरबार रे में जावता। यूं ही मते हूँ कोई राजा रे दरबार में वे कदी जावता कोनी। हुआ भाई, राजा बहुत बड़ा राजी हुआ बोने देखन। के ओ चौधरियों को बातों है, हमें हुणा दो थोरी नयोड़ी बात। एन वे स्यारों में सबों बड़ा हा। एन वे बैठा होन के महाराज, बात तो आ है के खद्दर खद्दर खोदे है, खद्दर खद्दर खोदे है और गुटर गुटर जोवे है, एन दड़बड़ दड़बड़ दौड़े है। आ बात है नवी। राजा हुणी, राजा अणु पहला तो एड़ी बात तो कदी सुणी नी। अब सरलार्थ तो राजा ने उण हो कोनी, सीधो धायणो दे दियो, बात बिल्कुल अच्छी है और नई है। आपो इण बात ने समझो, पूछो जणो तो ए हैंग दरबारी लोग कहूँ जवानी राजा ने इण बात रो पतो ही कोनी। एन दरबारी हैंग मूर्ख कही। इण वास्ते आपणे पूछणो की है कोनी। एन चौधरियों ने शाबाश दिया, कहो भाई ओने नवो दन है कोई न कहीं हंभाळ देन मेलो। तो दरबार रे मो कहीं न कहीं चौधरियों ने संभाळ दीनी, एन हंभाळ लेन चौधरी आप आपरे घरे आय गया। एन चौधरी घरे आन बैठा के नवी बात, नव दन खोसी तोणी 13 दन, बा बात ही जोई। गांव रे मो बैठा बैठा बातों करे। हमके खाली हाथ ही गया पण उण लोकड़ी प्राण बसा दिया। ए लोकड़ी है जको इज्जत राखती, लोमड़ी। वा अगर उठे घर नी बणावती, नी खोदती तो आपे राजा ने कई कहता। एन राजा तो आपरे बहुत ही अच्छो लागो वो एखणो दूहो। राजा जठे आपरे ऊपर महलों रे मो पड़े, एन उण जगह दीवार रे माथे पेंट ने लान बो दूहो तीन ही लेणो लिखा। खदर खदर खोदे है, गुटर गुटर जोवे है, एन दड़बड़ दड़बड़ दौड़े है। तीन ही लैणों दीवार रे माथे राजा लिखा दी। और राजा जणो भी जागे, सीधी नजर उण दूए रे माथे पड़े, एन तीन ही लैणों राजा पढ़ परी, एन उणे बाद में पासा हू जावे। जागे जणो। अब यूं करते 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 कई एक दिन वर्तमान बीता है। एन एक दिन रो समायोग है। राजा रे आगे एक कोई मंत्री हो, वो मंत्री बहुत बड़ो कुटिल हो, बहुत बड़ो क्रूर स्वभाव रो हो। उण कहूँ राजा रो जको सुख है नी, वो उण मंत्री हूँ देख्यो नी जावे हो। यानी राजा सुखी क्यों? कई कई इण संसार रे में लोग वे, क्योंकि इण संसार में कई प्रकार रा लोग वे। कई कई लोग आपरे दुख हूँ दुखी नी वे, उणु ज्यादा पाड़ोही रे सुख हूँ दुखी है। बेटो और रोटी होरी क्यों खावे? क्योंकि एन मिनख होदे कहूँ गलती करे तो पछे इने थोड़ो दबाऊं। इण संसार रे में दो प्रकार रा मिनख वे, एक तो वे माखी जैड़ा न बीजोड़ो वे मधुमाखी जैड़ा, मधमाखी जैड़ा। तो माखी जैड़ा कुण वे? जका पूरी जिंदगी कोई मिनख भलो काम करतो वे तो पूरो जको अडीक राखे, कदे इणु गलती वे तो पछे इने दबाओ, इने को। जो माखी कई करे, अपणे जको नजदीक माथे माथे फिरती रहे, गंदीवाड़ो कोई देखी, एन उण जगह जान वा माखी बही, क्योंकि वा गंदो स्थान ही देखे। और एक वे मधमाखी, मधमाखी आप जाणो कितो ही कीसड़ पड़ियो वे, एन कीसड़ रे मों जे फूल होयो, फूल अच्छी सुगंध हुई, तो बा मधमाखी उण फूल रे माथे बही और उण फूल रो रस ले एन आप उठे जाती रही। वे दूसरे प्रकार रा मिनख वे कि भाई, जिंदगी भर कोई भी भले उण हाथ हूँ गलत काम हो जावे या वो ही गलत रस्ते, लेकिन उण मिनख रे मों अच्छा ही देखी कि इने मों हकरो गुण कियो है, हकरो गुण वे उणने देखे और फोरे गुण ने बे हमें ही को जोवे नी, वोरे कई लेणो देणो। तो अब है जको वो मंत्री हो नी, मंत्री राजा ने सुखी देख बहुत बड़ो दुखी वेतो। राजा रे इतो धन पड़्यो है, राजा इण धन ने कहूँ करी? अरे धन ने राजा कहूँ करी तो मंत्री पण कहूँ करी, हैं? मंत्री ने रोटी तो मिले, फिर भी राजा रो धन है जको मंत्री ने हाले। अब मंत्री हो, राजा ने मंत्री माथे पूरो विश्वास हो। मंत्री कदी कदी खजाने री साबियों आपरे कने राखता, उण खजाने ने खोलता, कि नहीं 2-5 रुपया देणा होता नी, तो मंत्री कनु राजा दिरावता। अब एक समय री बात है, मंत्री कई कीनो, कोई सोरटों लुटेरों ने तय करिया, कहो भाई थोने मैं इनाम दे देऊँ, थोने राजा रे दरबार रे मों सोरी करनी है, मैं थोने खजाने रो पतो बता दूँ। राजा ऊपर महलों रे मों हुए, पण खजानो निचली साइड में। एन आप 1-2 बजे रे टाइम रे मों राजा हू जावे। एन उण समय रे मों आ राजा रे उण खजाने रे मों सोरी करो। एन धन है जको मने दे दो, मैं थोने उण मों कुछ हिस्सो दे देऊँ। सोरटों कहो भई आधो ले, आधो ले लीजो, पण मोरी सहायता करनी पड़ी। सहायता पछे पतो पूरो बता दियो। एन राजा ने मैं 12-1 बजे तक हगड़ी बातों कराऊं। उणे बाद में राजा ने नींद आई, एन पछे थे आराम आप सोरी कर लीजो। वाह भाई, उण सोरटों ने आ बात कह दी। सोरटा उण मंत्री रे कहणे तैयार हो गया, तय वे गया। ओ अठने हियाळे रो टाइम, मगर रो महीनो, सर्दी पड़े। सोरटों ने आप दोनों तारीख, टाइम टेबल, वार हैंग बता दिया। उण दिन मंत्री कहूँ होयो कि राजा रे हाथे हाथे राजा रे महलों तक पूगो। अन राजा ने अच्छी अच्छी बातों बतावे, अन राजा ने बातों में बिलबावे, यानी राजा ने नींद आवे जेड़े बातों कराओ नी। उणे बाद रे मों राजा ने अच्छी नींद आवे ढूकी जणो पछे परेशान कर छोड़ न आप हू जाओ। राजा ने गहरी नींद आ जाई और वे सोरी करने वाला सोरटा है नी, बहुत ही अच्छी तरह पे सोरी कर सके। अब मंत्री और राजा महलों में हुता बैठा बैठा बातों करे, बातों करते करते आप 12 बज गया, 2 बजे और सोरों ने टाइम देवड़ो। एन राजा ने उण दिन बातों अच्छी लागण ढूकी, ये लागण ढूकी। एन राजा कहो मंत्री जी, एक बात थे भळे हुणा दो। मंत्री जी कह्यो, अरे राजा, नींद आवी कोनी, कऊं बात है, 12 बज्या है, अजे के एक बात भळे हुणा दो। ना रे, यूं करो, छोटी सी बात सुणा दो। तो मंत्री जी भळे कोई छोटी सी बात सुणाई, अन 1 तो बज गया। राजा कह्यो, मंत्री जी, म्हारो जी भरीज्यो कोनी, एक बात भळे हुणा दो। अन मंत्री जी देखियो, राजा आज हुवे कोनी, राजा री नींद तो आप जाणो उड़ गई। वो न मती वो, आज आपी बुरी तरह फंस जाओ, जके में कोई फर्क नहीं, क्योंकि 1 घंटो ही बाकी रियो है। अन 1 घंटे बाद में तो अपणा आदमी सोरी करने आई। अन वे खजाने रे लारूं है जको दीवार खोदी, अन दीवार खोदी जणो राजा रे कोने आवाज पूग जाई। अब मंत्री कह्यो, महाराज, मने नींद आवे। मंत्री जी, यूं कांई करो? ना, मने नींद आवे। यूं कर मंत्री जी उठूं उठ गया। उठान राजा कह्यो, हुआ भाई, नींद आवे? तो राजा री कहूँ नींद उण दिन खराब हो गई, राजा ने नींद आवे नी। राजा आधो एक घंटो तो भाई आंख्यां तोड़ी, पछे राजा री मीट पड़ी, हामे दीवार रे माथे पे दूहो लिखोड़ो, खद्दर खद्दर खोदे है, गुटर गुटर जोवे है, दड़बड़ दड़बड़ दौड़े। राजा देखियो कांई जे जो दूहो पढ़ो, अन दूहो पढ़तो पढ़तो आपणे नींद आ जासी। अब वे कहूँ मंत्री रे जका तय कियोड़ा सोरटा अन सोर हा नी, वे सोर कांई आपरा ओटो लारूं है जको महलों रे लारूं वे सुराख बणावण ढूका, खोदण ढूका, बारी बारी खोदे। ऊपर तो पोसी भोंई रेत ही जको बा खुद गई, मैं कहूँ भों थोड़ी है जको कड़क ही। अन रोंग ही खासी भरियोड़ी, उण मोकरो सुराख करणो। बे थोड़क्या मों उतरण ढूका, राजा देखियो नींद ही आवे, एकर भळे पढ़ लो। राजा जोरूं पढ़्यो, खद्दर खद्दर खोदे है, खद्दर खद्दर खोदे है। इण प्रकारूं राजा पढ़े, सोरटों रे कोने आवाज पूग गई। जको खोदे उणने कहे, ठहर, ठहर, ठहर। महलों रे मूं कोई हाको करे। अन तू बजा मती, खोद मती। अब हाको करे को मने खोदण दे, कर पासो वो खोदण ढूको, जेड़े भळे राजा कह्यो, खद्दर खद्दर खोदे है। अन बे तीनों री आवाज कोने पूगी, ओहो हो। राजा ने तो आज ठा पड़ गयो। अन राजा आपणे देखे जके में कोई फर्क है नी। दिन उगे राजा आपणे मार दे। हमें को देख लिया। तो है कठे राजा? बे अठी अठी यूं बाका फाड़िया जोया। राजा तो दीहे कोनी, जेड़े राजा दूजोड़ी लेन पढ़ लीनी। क्यों बे हमें खोदे तो हा कोनी, बोरे कने हाको तो कांई हो कोनी, रात रा लोग तो हैंग हूता। पण उण मंत्री ने नींद नी आवे, वो देखे, हाँ, राजा तो नींद आई री हुई, नी आई हुई तो केड़ी करी। दिन उगे धनो अपणे घरे आवणो चीजे। राजा दूजोड़ी लेन पढ़ी, गुटर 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 जोवे है। अन सोरटों ने ठा पड़्यो, होया ऊभा उठो। ओहो, वो न मती वो। राजा आपणे देख ली। तो ऊभो कांई वे, दौड़ो उठूं। अन बे यूं फटाफट दौड़ ढूका, जेड़े राजा तीजोड़ी लेन पढ़ ली। राजा कह्यो, दड़बड़ दड़बड़ दौड़े है भाई, दड़बड़ दड़बड़ दौड़े है भाई, दड़बड़ दड़बड़ दौड़े है। अन सोरटा तो उठूं है जको हाथों रे मों पगलिया लिया। अन दौड़ता ही गांव बाहर निकलने एक झाड़ के नीचे जार हेठा बैठा ओलो ले, अठे कुण देखे कोनी। कह्यो, आपे जको के खाती पीती डोकरी घर में घाल दियो घोड़ो, रोज राबुड़िया खावती न लूण मरच रो फोड़ो। अब है जको आपे तो अपणे गांव बारे बारे सोरियों करता, अन आपे होरा हा। अन आज राजा रे इण दरबार रे मों क्यों सोरी करणी पड़े और क्यों है जको अठे सोरी करने आपणे आवणो पड़े। राजा आपणे देख लिया, दिन उगे मार दिया, हमें करो कांई? बीजोड़ो बोल्यो, करो कांई कहूँ? आपे घणा रा घरे जान बह गया तो दिन उगे मंत्री आपणे भेळा है कोनी। जे राजा पकड़ लिया ना, हमें आपे हाथों हाथ राजा कने नी गया, अन सुबह गया, अन सुबह तो राजा आपणे पकड़ लई, पछे आपे कह दियो कि मंत्री मोने कह्यो तो ही आ बात मनण वे कोनी। हमें कांई करणो रियो? हमें यूं करो, आपे रातों रात हालो राजा रे दरबार में, अन राजा रा पकड़ो पग। राजा आपणे माफ कर लेई। मारी तो मारी, जणो है जको आपे आत्मसमर्पण करो, आपणे मारे कोनी, जीवन दान दे दे। तो हालो भाई, बे सोरटा स्यार ही बेवता, बेवता, बेवता। अब राजमहलों में जावणो कोई हंसा खेल थोड़ो ही हो। उठे गेट रे माथे गया, चौकीदार मों नी आवण दे। कुण हो? कुण हो थे? के मैं चोर हूँ। चोर हो? हाँ। अठे? अठे राजा कने आया, कोई म्हारो आवश्यक काम है। दन उगे पहला आप राजा हूँ नी मिल सको। अब अठीने प्रभात होण ढूकी, राजा रे जको उठण रो समय आयो, राजा 4 बजे उठे, उठन माळा फेरे, अन माळा फेर पसे जको आपरे दिनचर्या हुरू करे। राजा माळा फेर रिया, महलां हूँ बारे आवण ढूका, उण समय रे मों पोरायतो के हमें थे जाओ परा। राजा रे हमें जान राजा रा पग झाल्या। क्यो महाराज, म्हारी गलती होगी, ए अन्नदाता मने गलती बख्शाओ। अन राजा री तो भाषा ही सुबह सुबह टाइम री, गलती बख्शाओ, गलती करन के गलती बख्शाओ। गलती करी क्यो, किणने कहने गलती करी? के महाराज, सोर सतुरा, राजा ही सतुरा के सोरों माथे बंध चढ़ा। आपरे मंत्री रे कहने। मंत्री कांई कह्यो? कांई कह्यो मंत्री? मंत्री कह्यो कि राजा रात रे में सूता रही, अन आप है जको राजमहल में चोरी कर दीजो खजाने। पसे कित्ता बजे रो टाइम दियो? टाइम तो महाराज मने 2 बजे रो दियो। अच्छा, जणो ही मंत्री मन में जाणे राजा, जणो ही मंत्री राजे राते है जको बातों करावतो, पण म्हारी तो नींद ही उड़ गई। अन मंत्री के मने नींद आवे, नींद कहने नी आवे, उण टाइम 2 बजे रो टाइम देवड़ो। कह्यो धन्यवाद है भाई, थे आ बात करी। अन राजा मन में देख्यो रे वाह रे चौधरियों वाह, वाह रे चौधरियों वाह। थोरो दूहो म्हारे काम आयो। अन थोरो दूहो बोलियो जणो ए सोर ही पकड़ीज्या, राजा ने पक्को ठा पड़ गयो। राजा उठे आपरी है जको कमजोरी जाहिर क्यों करे? क्यों कहे कि भाई मैं थाने देख्या कोनी? राजा तो आ ई कह्यो मैं थाने देख लिया। अन थे दौड़्या जणो मैं हैंग देख्या। ए महाराज, बो तो मने ठा ई हो, मैं दौड़्या जणो थे देख्या, थे करे आ के भाई खदर खदर खोदे, गुटर गुटर जोवे, धड़बड़ धड़बड़ दौड़े, मने ठा पड़्यो। पर मैं माफी मांगूं, अन्नदाता मने माफ कराओ। राजा कहे, आइंदा हूँ कदी सोरी को करो न सोगन लो पहला। के महाराज सोगन आ, अन तीनों भाग तलाक, अन मैं कदी जिंदगी में छोरी तो करो ही नी, खाऊं तो कमान खाऊं। राजा बाने सोगन दिराई, बे तो आपरे सोर तो गया परा। अन मंत्री जी ने कह्यो, दरबार में बुलान, कीकर मंत्री जी, थाने खजाने री चाबी अण वास्ते दूं? क्यों महाराज? थे जको आदमी भेज्या राते चोरी करने आया अठे। अन मंत्री तो और डग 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 धूजे। मंत्री जी, अबे जको थारे बसण रा दन गया परा। थाने बोलो कित्ता दिन सही है जिंदगी रा? अबे जको उल्टी गिणती थारी शुरू होगी, थाने गिणती रा दिन मिली हमें। महाराज मारो मती, म्हारी गलती होगी, भूल वेगी। जाओ, आठ पौर है थारे कने। आज सुबह होयो है, अन काले सुबह थाने जको फांसी दे द्यां, थाने मार द्यां। क्योंकि आप है जको राजद्रोही हो, अन राजद्रोही ने सजा मौत री होया करे। ठीक है, अब मंत्री ने आजाद कर दिया। राजा रे वास्ते कोई मंत्री ने पकड़नो कोई भारी काम कोनी, मंत्री ने कीकर भी पकड़ सके। राजा उठूं वोने जको सोरटों ने तो फ्री कर दिया, सौगन दिरान मंत्री ने फ्री कर दियो, काल सुबह थने मार द्यां। मंत्री देख्यो, अपणी तो मौत तय आई री, अपणी मौत तय आई री काले, अन अपने मार दे। अठे जको राजा दरबार रे मों बैठो बैठो मन में विचार कियो, रे भगवान, वाकई में चौधरियों रे कारणे सोर पकड़ीज्या। चौधरियों वो दूहो नी दियो होतो, अन तो अपणे सोर आज पकड़ीजता कोनी। उण चौधरियों ने दरबार में बुलाओ। राजा आपरे कोई सैनिकों ने हुक्म दियो, जाओ फलाणा फलाणा चौधरी है, उठे उठे रेवे, उन्हें स्यारों ने को राजा आपने दरबार में बुलाया है। अन बे राजा रा आदमी अन राजा रे आदेश रो पालन कियो, घोड़ो ले सीधा जठे चौधरी रेवता, बोरे घर आगे जा दस्तक लगाई। के चौधरियों? के हाँ सा। राजा आपने बुलाया। अन चौधरियों विचार देख्यो, रे राजा मोने क्यों बुलाया? के देखो, इण बात रो तो मोने पतो नी, बुलाया है आपने। के मने अकेले ने? के ना, थे जो उण दिन आया न चार जणा, बोने थाने हागे ने बुलाया। अब चौधरी क्यों डरता? बोरी कोई गलती ही कोनी। भाई देख्यो भाई, काम काज पड़े तो राजा अपने दरबार में बुलावी है, अन अपने दरबार में जाणो। ठीक है, आप हालो, अन मैं हमार थोड़ी जेज हूँ आवां छूं। अठीने जको राजा रो आदमी वो घोड़ो लेने गयो, वो तो राजा रे दरबार में गयो परो। ए स्यार ही चौधरी उठूं रवाने होण ढूका न बेतो बेतो मन में विचार देख्यो। उठे ग्यान राजा पूछ्यो कि भाई नई बात कहूँ है तो आप जवाब कांई देवो, आपणे कने नवी बात तो कांई होणी चाहिए। अब वे तीन ही जका उम्र में खासा हावळा, उण चौधरी ने कह्यो, भाई हमें थे ही को, राजा ने जान कांई केवां? कह्यो कांई को, हालो बेवता मार्ग, बेवता बेवता देखी जाए, कोई न कोई तो आपणे दूगो मिली मिली। आगे ग्यान राजा रो दरबार नेड़ो आयो, किसान रो खेत आयो। उण दिन किसान खेत में नी, ए किसान रे खेत में जान हेठा बैठा। देखियो, आज तो लौकीदर, हाँ, खोती वे तो यो आपणे काम रो नी, क्योंकि वो दूहो तो आप कह दियो। हो सके राजा ने वो दूहो समझ में नी आयो, राजा आपणे दूहे रो सरलार्थ पूछता होई। बात तो ठीक है, पण नवी बात पूछी तो कांई केवां। अठी अठी जोयो जड़े चौधरी रे खेत रे में कहूँ घड़ो भरियोड़ो पड़्यो। उण घड़े रे माथे ढकण हो जको कागले नीसो नाख दियो। उण घड़े रे में कागलो सोंस डबो डबो, एन पछे जको घड़े रे माथे वो सोंस घरड़े हो। अबे अठी अठी जोवे ने एक चौधरी बोल्यो, ओ खेत है जो किसान रो है, किसान घड़े रे माथे ढको दियो। ओ कागलो मो बैठो बैठो सोंस डबोवे। हैं? कागलो मो बैठो बैठो सोंस डबोवे। अबे जको सोंस डबो ने वो घरड़े हो, बीजोड़े कह्यो, ओहो, कागलो बैठो, पण ओ कागलो तो सोंस घरड़े है के हावळ कह दो, के घसे है सोंस, घिस घिसावे, एन भळे ही घसे, घिस घिसावे और घसे। बीजोड़ो कहे, ओ तो मो सोंस डबो ने पाणी बार ले, पाणी ढोळ ने पछे घिसे। के हाँ, घिस घिसावे और घसे ने घिस घिस ढोळे पाणी। तीजोड़ो बोल्यो, आ, इने कहूँ पाणी है जको खराब करणो। अरे काळिया, थारे मन री बात पैसाणी। बण गयो ने दूहो, बहुत ही शानदार, अति उत्तम, बढ़िया दूहो बण गयो। दूहो केड़ो बण्यो? घिस घिसावे और घिसे। कुण? कागलो उण मटके रे मों मुंडो देन सोंस भरन गुडिये रे माथे नोक परी पछे सोंस घिसे। घिस घिसावे और घिसे, घिस घिस ढोळे पाणी। अरे काळिया, अब कांई करे, थारी मन री बात पैसाणी। थारे पाणी रो पूरो पापो काटणो है। अब बूढ़ो आदमी उण कह्यो, ओ तो ठीक है, आ नई बात है, हमें आप हालों परा। अड़ने दिन दोपहर सड़्यो है, दरबार रे में गया। दरबार कह्यो, आओ चौधरियों, आओ, आओ चौधरी, आओ। कह्यो, महाराज, मने हेंग ठा है, थे आज नवी बात पूछो। कहे, ओ तो थोने ठा ई है, नवी बात तो बतावणी है, पर उणूं पहला मैं थोने धन्यवाद देवणो चाहूँ। कीकर? आप है जको कई दिन पहला मने एक दूहो कहन गया, खदर खदर खोदे है, दड़बड़ दड़बड़ दौड़े है, गुटर गुटर जोवे है। ओ दूहो मारे कोम घणो आयो, पण ओ दूहो थे बणायो कीकर, मने इयो को, एनो सरलार्थ देणो पड़ी। कह्यो, ए महाराज, ओ दूहो तो मैं इयो बणायो, मैं मार्ग मार्ग आवता ने एक कोई लोमड़ी जको आपरे घर बणावती, दर खोदती। जणो बा लोमड़ी दर खोदती, जणो मैं खदर खदर बा खोदे ही बारी बारी हूँ। जणो एक जणे कह्यो खदर खदर खोदे, बीजोड़ो, इयो बात करता जेड़े लोमड़ी ऊंचो जो होन जोयो अठी अठी। जणो मैं कह्यो भाई गुटर गुटर जोवे। जेड़े लोमड़ी दौड़ी ने के दड़बड़ दड़बड़ दौड़े, मैं तो बा चीज देखी। कह्यो बा चीज देखी, पण मारे वास्ते वो एखणो कोम आयो। मारे नगरी रे में सोर सोरी करता, वे सोर है जको मने पकड़ीज गया। उण सोरटों ने मैं पकड़ लिया। पर चौधरियों, मैं जको आपरी शोभा करतो थाकूं कोनी। आज नवी बात मने भळे हुणा दो। महाराज, सुणावो। तो बूढ़ो आदमी बैठो होन कह्यो, महाराज, घिस घिसावे और घिसे, यानी घिस घिसावे और घिसे, घिस घिस ढोळे पाणी। अरे काळिया, अब कांई करे, थारी मन री बात पैसाणी। राजा कह्यो, वाह रे वाह, बहुत ही बढ़िया, बहुत ही सुंदर। मैं जको चौधरियों, आपरी इण बात ने पूरो मान सम्मान देऊं, मैं पूरी इण बात री है जको मनन करूं, मैं सीखूं, ध्यान राखूं इण बात रो आज, क्योंकि आ मारे बहुत जरूरी है और काम री है। चौधरियों ने राजा उठूं इनाम देर बहीर कर दिया। भळे कदी बुलाऊं तो आप जरूर आजो, जरूर महाराज, आपरी सेवा रे में तो मैं टके री खोपड़ी हाजिर हूँ, थे होश क्यों करो, तैयार हूँ। अब राजा आ ईज बात महला में सूता सूता पढ़े। अड़ने उण मंत्री देख्यो, काले दिन उगे तो आपणे मार दे। क्यों नी उणूं पहला राजा ने आपे मरवा दो तो केड़ो है। पर राजा ने मारे कुण? राजा ने कुण मारे? राजा ने तो आपे सीधा जान तो मार नी सको। उणने तरकीब हूगी, हाँ, नाई जी है, नाई जी रे आगे राजा सिर झुकावे। ए नाई रो नाम हो कालू जी। कालू जी, उण कालू नाई ने को जको वो अपणो कहणो मान सके। जा नाई जी ने कह्यो, नाई जी, मंत्री हो, आपने जो म्हारो एक काम करणो। बोलो, कांई काम करणो, थे को जो करण तैयार हों। कहणो, आपरे कने तो पासणो है ज। के हाँ। आप राजा रो घोंटो वाढ दीजो। कीकर वाढूं मैं? आप जाओ राजा रे खजमत करने वास्ते। एन दाढ़ी करो जणो राजा यूं ऊपर जोवे, एन इसकी परी जा'न मणियो काढ दीजो। राजा ने थे मार दीजो, पसे जको मैं थोने एक रो तो मैं पकड़न जेल में दे देऊं, क्यों पसे मैं राजा बण जाऊं, एन पसे मैं थोने पाछा छोड़ देऊं, एन जिंदगी भर मैं होरा राखूं, थोने जितो चाहिए जिको धन मैं थोने दे देऊं। धन रो लालच दीनो, नाई जी ने लोभ वापरियो। तो भाई एड़ी बात वे तो मैं जाऊं, बीजो कांई। अठीने तो दूजोड़े दिन प्रभात होयो। एन मंत्री ने देणी फांसी। एन अठीने जको नाई जी पूगा, महाराज खजमत करा दो आज। कह्यो भाई कालू आय गयो? के आयो। तो खजमत तो करणी जे, कर ले भाई खजमत। कह्यो महाराज, पहला बाल काटो के दाढ़ी करूं? के बाल काट दे, दाढ़ी का थारे ढूके जको कर दे। वा भाई, तो पासणो नी है तो मैं अर सही सलामत घसण ठा दूं। हाँ तो ठा दे, जेड़े मैं जको कोई काम कर लूं। राजा आपरे मोय बैठा बैठा वा कड़ी याद आई, घिस घिसावे और घिसे, घिस घिस ढोळे पाणी, अरे कालिया कांई करे थारी मन री बात पेसाणी। तुरत ही केवड़ी घड़ी घड़ी बा पढ़ता ही हा। एन अने ठाओ राजा रो गळो काटणो है तो पासणो हगळो बेकणो करणो पड़ी। वो है जको पाणी ढोळ ढोळ उण हली री माथे उण पासणे ने घड़णो शुरू कियो। एन राजा मोय बैठा बैठा आ पढ़ता पढ़ता है जी बाहर आया। उण हेलो कियो, महाराज बाहर आव रा। महाराज बाहर आवता जोर हूँ कह्यो, घिस घिसावे और घिसे, एन घिस घिस ढोळ्यो पाणी। अरे कालिया, थू भले कांई कर थारी मन री बात पेसाणी। एन वो पासणो थक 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 करन हाथ धूजण ढूका, एन पासणो हाथ रे मूं छूट गयो। पासणो छूटो, राजा तो बहुत बड़ा होशियार हा। कह्यो, अन्नदाता माफ करो, एन मैं बीजे रो कहणो मान लियो, म्हारे मन रे मों तो एड़ी कुबद कदी आई नी। कह्यो, क्यों मान्यो कहणो, किणरो कहणो मान्यो बता? मैं मंत्री रो कहणो मान्यो। मंत्री ने कांई कह्यो? मने कह्यो, आप है जको राजा रो गळो काट दीजो, दाढ़ी करने रो मस कर, एन गळो वाढ दीजो। अच्छा, पसे कहूँ, राजा मर जाई, मैं बण जाऊँ राजा, थने एक रूं जेल में दे देऊँ, पसे मैं जिंदगी भर थने दुख देखण दूँ कोनी, थने मैं न्याल कर देऊँ। आ बात मने मंत्री करी, मैं मंत्री रो कहणो मान लियो राजा, अब मने माफ करो। एन मने जको मजूर आदमी ने मारो मती। राजा देख्यो भई अण तो बात कर दी, इने तो अठूं फ्री कर दो। कह्यो जिंदगी री मोय सौगन ले, ओ काम कदे करे कोनी। के मैं जिंदगी री मोय एड़ो गलत काम नी करूं। नाई जी ने तो अठूं फटा कर दिया, छोड़ दिया। एन राजा उण मंत्री ने कह्यो, कीकर भाई मंत्री, मरतो मरतो ही मने मारन जाणो चावे, मैं चावूं तो थने मार दूं, पण हमें थने मारूं कोनी, हमें मैं थने जिंदगी भर जेल देऊं और जेल रे मोय तू हड़ेला। राजा उण मंत्री ने जेल रे मोय बंद कियो। राजा कह्यो, वाह रे चौधरिया वाह, वाह रे चौधरिया वाह, कांई दूहो बतायो है। एक बार तो खजानो बसा दियो और दूजी बार म्हारो प्राण बसा दियो। राजा खुद घोड़े रे माथे चढ़ चौधरियों री बाह में गया, चौधरियों री मीटिंग लीनी। कह्यो महाराज, कईं भूल चूक कईं नी होयो, मैं आपने एक बात पूछने आयो, आप है जको दूहो कीकर बणायो? कह्यो महाराज, दूहो तो बणायो तो मैं कोई किसान रे खेत रे मायने बैठा, अने एक कागलो घड़े रे माथे बैठो बैठो सों सों भर भर ढोळ ढोळ माथे सोंस घिसे हो। जणो मैं स्यार जणो आपस में बात करी कि भाई घिस घिसावे और घिसे न घिस घिस ढोळे पाणी। जणो मने ठा हो वो हाडो काळो वे न काळियो हाडे ने कह्यो मैं तो। ए उणे जको पाणी खराब करणो है ढोळणो, जणो मैं कह्यो हमें काळिया कईं करे थारी मन री बात पछाणी। वाह रे वाह, वाकई में चौधरियों थे म्हारा प्राण बसा दिया। ए उण मंत्री नाई ने हिकान म्हारा जको प्राण लेणो चावतो, पर आज म्हारा प्राण आपरे उण एखोणे हूँ, आपरे उण दूहे हूँ जको म्हारा बस्या है। राजा उण चौधरियों ने बहुत सारो ढेर सारो इनाम दियो। ए अब है जको राजा इण बात रो राजा ने पक्को ध्यान हो। एन चौधरियों राजा ने कह्यो भी हो, गांव रा लोग कई बुजुर्ग लोग हा, राजा हूँ बड़ा बड़ा हा। वां कह्यो, महाराज, आप तो राजा हो, एन मैं तो आपरी प्रजा हूँ। पर इण संसार रे मों कोई भी जीव जंतु, जहां तक पशु पक्षी, हर प्राणी हूं आपां ने कईं न कईं सीख मिले ही मिले। जे लेवणियो होणो सीजे, वो कहे नी, गायों गुण नहीं उपजे, सीख्यों भलो न होय। पाणी मथियों घी वे, तो लूखो जीमे नहीं कोय। पण पाणी रे माथे के घी वे, पण वो घी उतार कुण सके? वो कहे नी, गायों ही गुण उपजे और सीख्यों ही भलो होय। पाणी रे माथे घी निरे और विरलो लेवे कोई। कोई विरलो वे, जाणकार वे, तो आप जाणो कोई भी चीज देख अन उणों शिक्षा प्राप्त कर लेवे। तो राजा उण दिन बाद में पंचों ने आदर भाव मान सम्मान देवण ढूका, अन पंचों री राय लेवण ढूका। कह्यो भाई दरबार रे मों तो बुजुर्ग आदमी गांव रा पांच मिनख होणा बहुत जरूरी है। तो दोस्तों, उम्मीद करूं आपने आ बात वीडियो पसंद आयो वेला। अगर बात अच्छी लागी तो वीडियो ने लाइक कर देजो, चैनल ने आप सब्सक्राइब कर लेजो। आ बात मनोरंजक भी ही और हाथे हाथे बहुत ही अच्छी ज्ञानवर्धक बात भी ही। तो इणे मों जकी घटनाओं है, जकी काल्पनिक है, आप कोई है जको ये माथे मत लेजो, लेकिन बहुत ही अच्छी ज्ञानवर्धक बात ही। अन कहाणी कहणे रो तात्पर्य ओ हो कि हर प्राणी ने देख और कुछ कुछ सीख सको। तो दोस्तों, अन चैनल ने सब्सक्राइब कर लीजो, घंटी रो बटन दबान ऑल माथे सेट कर दीजो। आपरो प्यार, स्नेह, आशीर्वाद बणायो राखजो। मिलोला पाछा नेक्स्ट वीडियो में। जद तक आप सब मेहमानों ने हरिओम, जय महादेव जी री।